संगवारी हो, हमन आहन अभी बाड़ी, अउ एदे मेहा निंदाई करत हव एती बर। निंदत हव सब ला, बन मन ला, ओ दिन बोझा करेन ना, तेमे ना बन मन ला निंदत हव अभी। अउ एहे भी लेगबो हमन ह, साग पान नइ हे घर में ना, त सब्जी उब्जी लेगबो, ओखरे बर आहन अभी। एदे बाबू भी निंदन लगत मोर संग म। दे मोर बेटा हा, मोर बेटा हा निंदन लगत हे, फटाफट निंदत हे, ओकरे काम जादा हे। ना रे, हाय बोल दे बेटा। हाय। जोर से बोल। हाय। अपन ही रे, हाय संगवारी हो कभी। हाय संगवारी हो। देखिए संगवारी हो, ओती बर वंश के पापा ह लाखड़ी भाजी लुवत हे सब्जी बर, थोड़ा से बोहन ना चाका में घर बर, घर खाए बर तेन ला। मम्मी, मम्मी ला नहीं आ। अउ मैं ह एती बर निंदत हव एदे। ओ दिन बोझा करेन त एमे कुछ कुछ बोबो हमन ह, मेथी वगैरह, मेथी वगैरह मतलब बोबो तेकर तोड़ दे ना। आय, का दिल बेटा? तोड़ा लग गया, तू वो तोड़ दे। हाँ। एला, एला। हाँ। तोड़ काट ना। तोड़ मत खन, सीधा जड़ सुद्धा खनबे बेटा, आय। हाँ, अच्छा खनत मोर बाबू हा एक नंबर, एक नंबर काम करथे संगवारी हो मोर बाबू हा। मम्मी, मम्मी, एला फिर, एला फिर दे मम्मी। हाँ। और देखो। यार, जैसे जैसे कर ले। हाँ। पानी भाग के नहीं कहा था। हाँ। पानी करके खाना था। लाखड़ी भाजी लूट रेस जी। यार देख, यार देख लाल। या, लाल भाजी खनत हस बेटा? कइसे होगे का रे लाल भाजी हा? बने बने खाना हे घर बर? बने बने खाना था। हाँ। ए मम्मी रख देख। हाँ, बढ़िया बढ़िया खनबे बेटा, आय। हाँ, आराम से खन के ना, उही कर रख, एती मत ला, एल उही कर रख, एक जगह रख उही पास। ठीक हे, हाँ, आराम से खन, अच्छा खनत हस, एक नंबर। मोर बाबू एकदम मस्त काम करथे न बेटा। करा? करथों कहा, करहा नहीं, कहाँ कहाँ सीखथस इसने भाषा मन ला रे, करहा, जहाँ, अहाँ, खहाँ, ये सब चीज तोल कौन सिखोथे? कौन सिखाथे तोल बता? तोर मैडम मन ह? सब ह? वाह, हमन त नइ सिखाए त सब ह, तोला कहीं सिखाथे ते। चल, लाल भाजी, हाँ, बन ल उही कर रख। लाल भाजी ल खन फटफट। हाँ, खन खन के रख। बड़े बड़े वाला खनबे, हाँ, छोटे छोटे मत खनबे। नहीं, सब ला खन। घर बर खन बेटा, सब्जी बर खन। पापा लाखड़ी भाजी लुवत हे, अउ तेहा लाल भाजी बस ला खन, आय। हाँ। मैं निंदत हूँ फटाफट। बन मस बस ला निंदहूँ। ए, नी निंदहूँ दादा, लाल भाजी ला रहन देख। दे, ओ दिन लाल भाजी खनेन तेन वाले हरे ह। लेकिन ओ साल असन नइ हे वंश के पापा, एकदम जादा बन हे ना। ओ साल देखिस कत